श्री निर्गुण पादुका दर्शन नरसिंह सरस्वती दत्तपादो नत गातमजी नतमस्तक होता वृत्ति सुखमय जादे अज्ञानव्याप्त मे भ्रमरो श्रमलो तो मन् धारि तव दर्शन मोता चिन्ता सारि सररे नत मस्तक होता वृत्ति सुखमय परमार्थ जारे परमार्थसारने आदो सत्सङ्गत कि ज्ञानाभ्यासी रमरो साफल्यलयाते जाले दर्शनकाली नतमस्तक होता वृत्ति सुखमय जाले जरि प्रसन्न गुरु तरि साधन

मस्तकरोता वृत्ति सुखमय जाले अतिबालपणि ज्ञानमणि प्रीति स नरसिंह सरस्वती यतिवरपुरुयासमरणे सात्विक वृत्ति बहुरहि वारती नतमस्तकरोता वृत्ति सुखमय जाति के दयामि हे आश्रय दाहो नतमस्तक होता वृत्ति सुखमय जादिनरसिंह सरस्वती दत्त

दर्शनमोता चिन्ता सारी सरले नतमस्तक होता वृत्ति सुखमय सारे परमार्थसारने अनन्तरणी गादो सत्सङ्गत साकी ज्ञानाभ्यासी रो साफल्य दयाते जाले दर्शनकारी नतमस्तक होता बुद्धि सुखमय जागे जरि प्रसन्न गुरु साधन योग घटते ये कृता तामग शाश्वत शाती मिलते मग शाश्वतशान्ति पुरुषार्घलाभवो विघ्ने होता नतमस्तकहोतावृत्ति सुखमय जाने वेदान्त ज्ञान जरी शाप्तिक सारे जादे बालपणि ज्ञानमनी प्रीति स नरसिंहसरस्वतीयतिवरपुरायास या स्मरणे वृत्ति बहु गिवारति नतमस्ततोता वृत्ति सुखमयजा निधे गुरुचरणे आश्रय दाहो भव सागरि तारा खेदा पुनरपिनाहो यति नारायण श्री गुरुचरणा सरस्वती दत्तपादुकातमीतमस्तदहोता वृप्ति सुखमय जाय ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय ॐ नमो भगवते दत्ता त्रेयाय ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय ॐ नमो भगवते दत्तात्रेय